आज भैया आयल बनी दुकान पर। शाम के टाइम हो गई बा। कहनी कि चली बाजार यहाँ के आयल बनी करे। देखी खैनी भी झाड़े के स्टाइल यहाँ के कितना बढ़िया बा। खैनी के कहल बा कि 80 चुटकी 90 ताल। आ तब देखी खैनी के कमाल। जैसे गांजा के लोग कहला कि राजा पिए गांजा बीड़ी पिए चोर। चोर पहले बीड़ी पियत रहला आ राजा महाराजा लोग गांजा पियत रहला। लेकिन आज खैनी जब से हो गई तो खैनी आसान हो गई तो एक यह महत्व बा खैनी के। एकरा के कुछ लोग कहेला कि बुद्धि वर्धक चूर्ण। ये बुद्धि वर्धक चूर्ण में भी आवेला का जी? बात सही है बा। ये खाइला से और बुद्धि बढ़ल बा। बुद्धि बढ़ते बा। बढ़ता बुद्धि बुद्धि बढ़ता। तो यहाँ के बुद्धि वर्धक चूर्ण ले ले बानी। कुछ लोग एकरा के तम्बाकू भी कहला ना जी? तम्बाकू और का लोग कहेला एकरा के? सुरती भी लोग कहेला। सुरती खाई सुरती देह में रहे फुर्ती। देह में रहे फुर्ती लेकिन पहने के पड़ जाई कुर्ती। मर्द लोग के जमाना आ गइल बा भाई। मेहरारू हो गल सर पर आ मर्दावा हो गल नर पर माने नरक पर। एक घड़ी कचाल के चल तारी सरे भाई। आई बाबा के हमरा ये स्टाइल देखी ताकि ये बाबा के स्टाइल आ भाव। यहाँ के कुछ लोग छक्का बाबा भी कहेला जो कि बाबा के रउआ देखी। यहाँ के भाव देखी कबो कबो अपने आप बुझाने की यहाँ के माइंड बैलेंस ठीक नहीं के तो देखी। आ ओढ़नी ओढ़ले बानी यहाँ के देखी के कही कि बाबा माइंड बैलेंस ठीक बारन। इनकर माइंड बैलेंस गड़बड़ बा। कहीं चौक चौराहा पर बाबा बैठ जाले आ बैठ के ये तरह के अपन स्टाइल शुरू कर दिलन। देखी तो किए कहीं बोलिए कहीं हाथ करिए कहीं कबो चुप हो जाई हैं। देखिए भाई लोग बा हमार इंटरेस्ट लेता बाबा के स्टाइल देखा था। ये रुआ मेन रोड देखी आगे मंदिर भी देखी सारा दिश रुआ देखी। फिर बाबा के पास रुआ आ गई देखी। बाबा को वो टाटा बाएं भी करी ले अभी चुप हो गई नहीं। बाबा ना बोली हैं बिल्कुल। बाबा अभी चुप बाड़ा।